ତାର ଦିଟା ମୁଣ୍ଡ ଯେ ଜନ୍ମ ହେଇଥିଲା ଦିଟା ମୁଣ୍ଡ ତାର। ଇଏ କି ସାପ? କବରା ନାଛ ଝିଅ ପିଲାଟା ଜନ୍ମ ହେଇଥିଲା। ଚାରିଟା ଗୋଡ଼ ତାର। କୋଉଠି ହବ? ଚାରିଟା ଗୋଡ଼ ଝିଅ ପିଲା ଜନ୍ମ ପତଳା ଚିଙ୍ଗୁଡ଼ି, ପାତାଳା ଚିଙ୍ଗୁଡ଼ି, ସାର୍କ ମାଛ, ସାର୍କ ବୁଡ଼ା ମାଛ, ଶାଗୁଣା କହିଲେ ସବୁ चलो चिड़िया सदा बड़े खुला छे कभी कभी कलचो कभी कलचिड़िया घर चिड़िया सोष्टनिंग बरोबरा बाहरे छपा चित्र फटो दिया जाइछे हल भितरे 30 जीव जंतु देखे जेबे टिकेट 40 टंका करे लागुछे पिलांकर टिकट लागू नाही कुनी पुओ झियर टिकट लागू नाही बापा माँ सहित प्रत्येकटा कुनी झियो पुओ माने फ्री देखी करे जेबे टिकेट 40 टंका करे लागुछे आज्ञा गोटाए मुंडा चारिटा गोड़।